छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। देश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। स्वर्गीय विनोद तिवारी के शोक सभा म शामिल होइस मुख्यमंत्री भूपेश बघेल। मौसम खराब होए के बावजूद सड़क मार्ग ले कांकेर पहुंच के परिवार ल दिस सांत्वना। छत्तीसगढ़ व्यापम घोटाला के अब होही सीबीआई जांच, हाईकोर्ट जनहित याचिका करिस स्वीकार। पिछला सुनवाई म याचिका ल कर दे गए रहिस खारिज, याचिका ल पुनर्जीवित करे के मांग म करे गइस पुनर्जीवित। कृषि मंत्री रविंद्र चौबे मंत्रिमंडलीय उप समिति ऊपर कहिस, समिति एक महीना के भीतर केरल, आंध्र, उड़ीसा समेत अन्य राज्य मन म संचालित योजना के अध्ययन कर दिही अपन रिपोर्ट। ओकर बाद किसान मन ला अतिरिक्त राशि के करे जाही भुगतान। खाद्य मंत्री अमरजीत भगत धान खरीदी केंद्र मन के करिस निरीक्षण, आकस्मिक निरीक्षण। खाद्य मंत्री अमरजीत भगत धान खरीदी केंद्र मन के करिस आकस्मिक निरीक्षण। रीवा उपार्जन केंद्र म अव्यवस्था पाए म उहां के समिति प्रबंधक सहित संबंधित मन के खिलाफ कार्रवाई के दिस निर्देश। किसान मन ला मिलिस बड़का राहत। बारिश के कारण धान नइ बेच पाए किसान मन ला फेर जारी होही टोकन। पंचायत निर्वाचन कार्य म रुचि नइ लेहे अउ समय म जानकारी नइ देहे के कारण राज्य निर्वाचन आयोग धमतरी के उप जिला निर्वाचन अधिकारी डीएस ध्रुव ल निर्वाचन कार्य ले तत्काल हटाए के दिहिस निर्देश। राज्य स्तरीय युवा महोत्सव 12 जनवरी ले। पंथी, सुआ, कर्मा जइसे 18 विधा म होही सांस्कृतिक प्रदर्शन। मुख्यमंत्री भूपेश बघेल के निर्देशन अउ खेल एवं युवा कल्याण मंत्री उमेश पटेल के मार्गदर्शन म ग्रामीण खेल प्रतिभा ला निखारे अउ छत्तीसगढ़ के कला संस्कृति ला बढ़ावा देहे बर प्रदेश म भव्य युवा महोत्सव के करे जात हे आयोजन। प्रदेश भर म कड़ाका के जाड़ पड़त हे। जाड़ा ल देखत हुए मौसम विभाग ह गुरुवार के दू दिवसीय ऑरेंज अलर्ट जारी करे रहिस हे। अब कोहरा अलर्ट करे हे जारी। ये अलर्ट 48 घंटा बर रही जारी, जेमा घना कोहरा छाए के देहे गए चेतावनी। कोहरा के चलते कई ट्रेन लेट, त उड़ान भी होइस प्रभावित। जाड़ ले यात्री मन के बुरा हाल। राजनांदगांव अउ बालोद जिला म बघवा देखे जाए के खबर के बाद अब दुर्ग जिला म बघवा देखे जाए ले हड़कंप। दुर्ग के अंडा थाना क्षेत्र के अछोटी गांव म दिखे हे बाघ। सूचना पाके वन विभाग अउ पुलिस टीम पहुंचिस गांव। आसपास के गांव म अलर्ट जारी। बाघ ह एक गाय ल अपन शिकार बनाए हे। गाय के गला म बाघ के पंजा के चिन्हा बताए जात हे। गाय के शव मिले हे गांव के तीर। लोक निर्माण अउ गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह अधिकारी मन ल बस्तर संभाग के पहुंच विहीन क्षेत्र म सड़क अउ पुल निर्माण प्राथमिकता ले करे के दिहिस निर्देश। कहिस, जिहां काम निर्माणाधीन हे, ओला शीघ्रता ले करे जाए पूर्ण। एकर संगे संग नवा कार्य के प्रस्ताव तियार करत बेरा पहुंच विहीन क्षेत्र ल देहे जाए प्राथमिकता। बिलासपुर पुलिस शुक्रवार के इलेक्ट्रॉनिक सिगरेट के खिलाफ करिस बड़का कार्रवाई। मौका म पान सेंटर ले कई फ्लेवर के धूम्रपान सामग्री, हुक्का के फ्लेवर इत्यादि भी करे गइस बरामद। एला ई-सिगरेट मामला म बताए जावत हे देश के पहली कार्रवाई। मुख्यमंत्री भूपेश बघेल के निर्देश म खरीफ वर्ष 2019-20 म समर्थन मूल्य म धान उपार्जन के संबंध म पंजीकृत किसान मन के शिकायत, सुझाव अउ पूछताछ बर राज्य स्तरीय किसान हेल्पलाइन नंबर के करे गए हे शुरुआत। अब पंजीकृत किसान मन हेल्पलाइन नंबर 1967 अउ 1800 233 3663 म प्राप्त कर सकही जानकारी। एखर अलावा 112 म फोन करके घलो पाए जा सकत हे आवश्यक जानकारी। गौरेला नगर पंचायत म भाजपा प्रत्याशी गंगोत्री राठौर अध्यक्ष पद बर होइस निर्वाचित। कांग्रेस प्रत्याशी संध्या राव ले पांच वोट अधिक पाके बनिस नगर के अध्यक्ष। कांग्रेस प्रत्याशी ल मिलिस पांच वोट, त भाजपा के गंगोत्री ल मिले हे चुनाव म 10 वोट। नगर निगम बिलासपुर म पार्षद मन के शपथ ग्रहण के संग होइस महापौर के चुनाव। कांग्रेस पार्षद रामशरण यादव ल निर्विरोध चुने गइस बिलासपुर बर महापौर। अब न्यायधानी के वार्ड नंबर 24 के पार्षद संभालही बिलासपुर नगर निगम के कमान। छत्तीसगढ़ म बेमौसम बारिश ले खरीदी अउ संग्रहण केंद्र मन म रखे सैकड़ों टन धान फिल गे हे। एक अनुमान के मुताबिक करीब 150 करोड़ के नुकसान के करे जाथे आंकलन। कांग्रेस विधायक देवती कर्मा के पीएसओ ह करिस खुदकुशी, सर्विस राइफल ले मारिस खुद ला गोली। स्कूल शिक्षा मंत्री एकीकृत शिक्षण प्रशिक्षण कार्यक्रम निष्ठा के करिस शुभारंभ। कहिस, बच्चा मन म शैक्षिक नेतृत्व क्षमता अउ वैज्ञानिक सोच विकसित करय शिक्षक। ननकाना साहिब म होय हमला ले सीएम भूपेश ह करिस निंदा, पाक सरकार ल दिहिस नसीहत, कहिस अल्पसंख्यक मन के करय सुरक्षा। भारतीय उच्चायोग ले कहिन कि फंसे लोगन मन ल रखव सुरक्षित। बेमेतरा जिला के अंतर्गत नवागढ़ ब्लॉक के सबो गांव म पंच के फॉर्म भरे म अनियमितता देखे बर मिलत हे। एक कति बेमेतरा ब्लॉक म पंच के फॉर्म भरे बर मात्र 25 रुपया लेहे जात हे, त उहें दूसर कति नवागढ़ ब्लॉक म पंच के फॉर्म भरे बर 525 रुपया ले 1025 रुपया तक लेहे जावत हे। खरसिया ब्लॉक के इको पार्क रामझरना के कुंड के जाली म फंसी छात्रा के गोड़, रामझरना म सहेली मन के संग गे रहिस हे घूमे। जनपद प्रत्याशी वीणा आडिल अपन समर्थक मन के संग सिमगा म अपन नामांकन करिस जमा। नामांकन जमा करे बर बलौदाबाजार पूर्व विधायक जनक राम वर्मा अउ सुनील माहेश्वरी, बसंत आडिल, जिला पंचायत सदस्य हर उपस्थित रहिस। प्रत्याशी वीणा आडिल कहिस, जनपद सदस्य जीते के बाद जनपद अध्यक्ष सिमगा के कांग्रेस पार्टी के तरफ ले मैं रहिहूं। सीएम भूपेश बघेल के जताइस आभार। सिमगा ब्लॉक के अंतर्गत ग्राम पंचायत नवागांव के प्रत्याशी भरतलाल साहू अपन समर्थक मन के साथ कामता म करिस नामांकन जमा। मोर गांव नवागांव के मन हर मोला सरपंच के रूप म देखना चाहत हे। भिलाई स्टील प्लांट म एक बार फिर होइस हादसा। प्लांट के कोक ओवन के पास होए हादसा म एक संयंत्र कर्मी होइस घायल। मझनिया 12 बजे के आसपास होए हादसा म झुलसे कर्मचारी के जारी हे इलाज। हफ्ता भर म प्लांट भीतर होए हे दूसर हादसा। मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फेर मिलबो, तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। ये कार्यक्रम के प्रायोजक रहिस शुद्ध आभूषणों की विशाल रेंज, श्री लक्ष्मी ज्वेलर्स, सदर बाजार, बिलासपुर। हम सजाते हैं आपके सपनों का आशियाना, श्री सिद्धि विनायक home decoration, telephone exchange road, Bilaspur. गीत संगीत को जियो, राग म्यूजिक एकेडमी, शंकर नगर, रायपुर और मॉड जींस, दिखें जरा हटके, मिशन हॉस्पिटल और टेलीफोन एक्सचेंज रोड, बिलासपुर। बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे खबर छत्तीसा के। बिलासपुर म नौवा महापौर के चुनाव ह संपन्न होइस। लखीराम स्मृति सभागार म कांग्रेस पार्टी ह सर्वसम्मति ले रामशरण यादव ल महापौर चुनिस। कांग्रेस के तीर कुल 37 पार्षद त भाजपा के तीर 32 पार्षद रहिस हे। यही कारण ले भाजपा ह अपन उम्मीदवार ही नइ उतारिस अउ कांग्रेस ल वॉकओवर दे दिस। माने जात रहिस कि कांग्रेस ले महापौर बर शेख नजरुद्दीन उर्फ छोटे भाई के नाम ह सबले आघू रही, फेर अंतिम म रामशरण यादव के ऊपर ही मुहर लगिस। अब कांग्रेस के शेख नजरुद्दीन ह सभापति बर नामांकन भरे हे। एक नगर पालिका, दो नगर पंचायत, 15 पंचायत, 18 गांव शामिल हुए हैं और हमको बहुत बड़ी चुनौती है कि महानगर के तर्ज पे कांग्रेस कमेटी के लोगों को, कांग्रेस के महापौर को काम करने का मौका मिलेगा। और आप देखिएगा 4 साल के बाद में, इसलिए प्रदेश में हमारी कांग्रेस सरकार है और ये 4 साल, 5 साल बाद महानगर तक भी आपको नजर आएगा। नहीं, नहीं, विरोध नहीं, उनका भावना है, उनकी विरोध नहीं करते। मेयर में कहीं मैं दौड़ में नहीं था, मेयर की कहीं मैं दावेदारी नहीं थी, लोगों की अपनी भावना थी, लोग अपने चाह रहे थे, लेकिन मैं महापौर के दौड़ से बाहर था। बात करबो कबीरधाम जिला के। जिला म पंचायत चुनाव बर नामांकन के दौर जारी हे। उम्मीदवार मन रैली के रूप म पंचायत, तहसील अउ जिला कलेक्ट्रेट पहुंच के अपन नामांकन भरत हे। जिला पंचायत क्षेत्र क्रमांक 12 ले भाजपा ले दावेदारी करत भावना समाज सेवी संस्थान के संचालिका श्रीमती भावना मनीष बोहरा नामांकन रैली निकाल के जिला कलेक्ट्रेट म अपन नामांकन भरिन। ये नामांकन रैली म क्षेत्र क्रमांक 12 के 1000 ले ज्यादा समर्थक श्रीमती बोहरा के समर्थन म उपस्थित रहिन। जिला पंचायत 12 से आज मैं सदस्य के यहाँ नामांकन दाखिल करने के लिए आई थी कबीरधाम में। जैसे आप देख रहे हैं, मेरे सब सहयोगी यहाँ पर उपस्थित हैं। मैं इनको पुनः एक बार धन्यवाद ज्ञापित करना चाहूँगी, जो अपना बहुमूल्य समय निकाल कर यहाँ तक ये आए। अब मैं वो कार्य पूरे 12 नंबर के जिला पंचायत के क्षेत्र में करना चाहूँगी और मेरी यही कोशिश रहेगी कि जिला पंचायत 12 एक आदर्श जिला पंचायत के रूप में बहुत आगे जाए। उत्तर प्रदेश सरकार म कैबिनेट मंत्री डॉक्टर महेंद्र सिंह ह दुर्ग पहुंचिस। इहां उमन जिला भाजपा कार्यालय म एनआरसी अउ सीएए ल लेके देश म छिड़े विवाद म अपन विचार रखिन। एक दिवसीय प्रवास म दुर्ग पहुंचे उत्तर प्रदेश के कैबिनेट मंत्री डॉक्टर महेंद्र सिंह ह कहिस हे कि ये बिल ल लेके कई तरह के भ्रांति देश भर म फैलाए जावत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ऊपर निशाना साधत हुए आघू कहिस कि एनआरसी के मामला म छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री जगह-जगह जाके लोगन ल बरगलाए के काम करत हे। विपक्षी दलों का षड्यंत्र है और वो सब भ्रामक स्थिति पैदा करके उसमें कांग्रेस के कार्यकर्ता, यहीं छत्तीसगढ़ के नवीन मिश्रा भी उसमें, आपने जामिया में देखा होगा कि वो जामिया के स्टूडेंट नहीं है, लेकिन जामिया में जा करके उत्पात मचाने में सबसे आगे रहते हैं। तो यहाँ से भी लोग जाते हैं, यहाँ के मुख्यमंत्री भी जगह जगह लोग जा करके बरगला रहे हैं। और इसलिए देश में सब लोग इस बात को देख रहे हैं कि कांग्रेस ने पहले भी भारत के लोकतंत्र को कलंकित किया है और आज भी कलंकित करने की कोशिश कर रहे हैं, लेकिन पूरा देश सच्चाई को अच्छी तरीके से समझ रहा है। इसलिए भारत की जनता मोदी जी के साथ है, मोदी जी के निर्णयों के साथ है। बिलासपुर जिला के अंतर्गत सीपत के बात करबो। शहर सरकार बनाए के बाद अब गांव के सरकार बनाए बर प्रक्रिया ह चालू हो गए हे। त्रिस्तरीय पंचायत चुनाव बर विश्राम गृह जांजी म पंच अउ सरपंच मन के फॉर्म भरवाए जात हे। एकर बर निर्वाचन आयोग के नियमानुसार पंचायत ल एनओसी लेना भी अनिवार्य कर दिए गए हे। फॉर्म जमा करे बर नौ पंचायत सीपत, जांजी, कौवाताल, नवागांव, मचखंडा, देवरी, पंधी, झलमला, बरेली के फॉर्म जांजी विश्राम गृह म जमा करे जावत हे। एमा अब तक के नौ पंचायत ले कुल 196 पंच अउ 28 सरपंच के फॉर्म ह जमा हो गए हे। ए बर ऑफलाइन के संगे संग ऑनलाइन के प्रक्रिया के द्वारा भी फॉर्म ल भरे जावत हे। फार्म जमा करने के लिए नौ सरपंच फार्म जमा किए हैं और 44 पंच लोगों को जमा हुआ है। और यहाँ क्या क्या सुविधा है? बाकी यहाँ से फार्म वितरण चल रहा है। 119 कल तक का पंच का फार्म ले गए थे और 31 लोग सरपंच का फार्म ले गए थे। फार्म शांतिपूर्वक भरा रहा है कि ऐसा कोई कुछ परेशानी? बिल्कुल शांतिपूर्वक, सब लाइन से आ रहे हैं। अच्छा, कितने बजे से कितने बजे तक फार्म डल रहा है? फार्म भरने का समय है 10:30 बजे से 3 बजे तक। छोटे से ब्रेक बर इहां रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।